ए बुखार बुखार ओ कहाँ बड़ा हो सबरे साला कले पानी बबी के यहाँ जाएगा बा बबी के यहाँ जाएगा बा कहाँ ना कहाँ जब से रह गेल ए बेर ना आए बहुत लड़का बदमाश बाबू बात सुनते नहीं कि हाँ कहाँ जाके बा का करे के बा ना करे के बा से आवा था तब का मुझ लगा तुरंत खाली पहुँच जा तब घरे ए बुखार ना चिल्लात रहल कहाँ दिन भर कहीं रहल जे दिन तो एक काम पर एक बार कहीं नहीं आ होने जो ना 10 गो बात चलो सुने तो का कहता तो बाबा नु हो बोला कोनी चलो गाड़ी सिखाई तो बहुत डर लगा तो पूर्ण के शरीर में कहीं गिर जाए टूट फट जाता कहाँ से हम का करम हो कथी कहत रहा कहता है चले के वाला है चिवड़ा लेके बबी की यहाँ का कहता रहा लाई आल बा हाँ सुनी बा जाऊ 10 बजे दोरिया पर गोरिया पर हाँ 10 मिनट का बाबा आ गए 10 मिनट जल्दी आइए लेकिन भैया जॉन आ गए बाबा हाँ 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 ठीक बा लेट जन करिए और पूरा बाबा लाई किने बाटे बहुत ने बे किने तो पाँच का लाई खाई तो लंच खइबो आई बेटी का ले जाला बड़ किने बा यही में खा चन का खाता नहीं और गांव में सब कोनो के देखाए हां देखाओ जे आखे दुका हाल बा हमर लाड़वा ठीक बा वो ठीक बा हां जी भाई कहा ना ठीक बा सब कहा ना ठीक बा हमारो ए कोने खेती आ गए पैसे से बा एको को नहीं के जे पूरा खाली बा तो पट्टी पटा से मिले वाला बनेगा आधा जानता रहा पट्टी बाजार केकरो भला ही है हां ना वैसे तो जानबे गला पटदार के बैठल स्टेशन पे बैठल दुनी एके बा स्टेशन पर दुनी एके बा अच्छा ठीक बा देखिए प्रमोदवा लाई खात लको कहां से हो तो देखो दे आवता हां आ रहा कहां है देखो ना हो दे हैं लड्डू अपने लाई तो सके दिखा दे हम जब लाई खाते हैं वैसे खाते रह तो ए रे आगलो प्रमोद भाई कौन है ठीक बा अपन कौन है ठीक बा आला पहले मुंह से पटावत हो सॉरी ए प्रमोद भाई लाई खाता जाओ तो हमरो के बाबा नु तीन के देला हन ना के ना ए खियाओ ना तने हमनियो के नाच जाए तोरा अपने अपना लियाल बानी तोरा के लियाल बानी तो हमरो को दो ना हां नाच तोले पैसा ना हो तोले ना हो करे साला सब भी खारे हो गेलिए हम तो बाबा किंग के एक पूरा थैले अब बेटी खाई देवे से लेके आवत नहीं खाएला चुरा के लियाल बड़े बुझ गए नी हमरो को दो ना तो चलो बाबा के कह दे आपके सुनाइए बात नहीं हां नानू का हमारा बाबा के ना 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 कहो ले तू खा ले ना ना नहीं ए साला तुम खा ले ओ ई पेटला का बेटा चोरा के ले बका हां चोरा बहुत बड़ा चोर खा के चोर कहत लो सब बहुत बड़ा चोर है बहुत बड़ा चोर कैसा लागत है बहुत बढ़िया निकाल खा ले कितना मेरा दोस्त बाड़े हां क्या रे? हम रुको दस साला हम ना दे बसन हम खबवे अकेले ठीक बा ए अतुल भाई जात नहीं ठीक बा न तो ये सब बात ना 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 कम जा जा बाबा का बैठ जाए के ठीक बा हां जा गाड़ फाड़ दे तो ना ना गाड़ काय पड़तो जा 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 माया खाई में मजा अगर वहां से ये बीत गल खिचड़ी हम दिएगा चल चल हटा चला टेंशन दूर का चल चल घर चल जाऊं का और इसको जा उतर मार खा चल रहा ए बुखार काहो ने आला था कहाँ गेल बा कहाँ ना देखो तनी सारा लाई जब से खा के दूर से चल गेल बा कहाँ से लाई आई जाई बबी की यहाँ बड़ा दिकदारी करा और तो गाड़ फाड़ फाड़ के मारता नहीं है हम करो बैठे तो हमरा के ही जानवा बे हमो टकता नहीं के कब ले आवता रहा आ तो बाबा 84 भाई को तब बाबा तो गाड़ फाड़ दी आई बाप रे बाप मुंह नहीं कि बोले बाबा का देखली ता गाड़ फाड़ी हमरा के बाबा हाँ बबू हाँ गइलो हाँ या कनी बाबा हाँ बोलो कोने चलो जाओ चले के तो पढ़ले बा पैसा से नहीं 500 रुपया दो ना
अरे हमारे 500 रुपया हाल कहाँ से गए हम कमाए तभी 500 रुपये तरह के देंगे। तो अब ना जब तब जा अपन तो अरे 50 में काम ना चल जाई। घंटा काम चल जाई सब भगनवे से ले 10 रुपया तो पियाज रही तो हमारा 5 रुपये बढ़ ले बा। 5 रुपया हाँ 5 को बा। तो अपन जा हम चलनी हाँ, तो कितनी में गोली खिलत रहनी है ठीक बना जाओ तो अपने लेके जाए हम हाँ, चलिए जा। जाए जा, हमरे जाए के पड़ी देखा तनी जो दादा बाने दा मुरठा बुढ़ारियों में 10 बा हम चलो बोरा के मुँह बानी हम हो चलिए बाबू बड़ी की दिकदारी हो गई हमरो बोरा के मुँह बानी भागी हम अरे बाप रे बड़ी भारी बड़ी दादा लोग कहले पोता पोत केकरो पोता पोती में छोड़ी था बड़ी दिकदारी भाई दुनिया के लोग तो हो भाई जो का दाम खा गए आई में पैसा गाँव के लोग चकोड़ा हो क्या धर्म का सामान तो चलिए जाई तो रह तनी पेशाब करे में कर याद होते ये बात कथी कहते पेशाब कर ले जा रह तुम पेशाब करे बुटई धर ये जाने लोग बड़ा चकोड़ा रह पेशाब तनी कर ले तनी देखा तारा बुढ़वा के वती यही मोटर धो के मुतत है तो मुड़ी पर ना दही कर ले कैसे किनवा ली का हैं यहाँ के लोग बड़ी चकोड़ा बा मुड़ी पर छीन के खाइए जाए कहा जाने कौन घर हुआ कौन घर हुआ ना बिहार आके निकाल दो बाबा प्रणाम खुशी रहो बउआ मोटर उतारो रुको जा तने ठीक है तो कत नाने बेला ना टिकट कर भाई खा जा पूरा कर पूरा कर मारे ले यार और दी तनी हां झाड़ दे बैठ सब कहीं और सब ठीक बा अपन कहीं पदले नहीं आओ हाँ। घर के लोग के मार लगा ना घर के लोग नहीं थे सब लोग जहाँ तहाँ चल गई बा वो कहते हम लेके आवे के पड़ल तो तेरा घरे से कोई आयल बा हो बाबा नहीं होता तो मुँह तो नहीं दिखा दे तो लोग का कही जब घूप तन ले बा नाम नाम कला नाम बा खुशी रहो कह समाचार ठीक बा खाना खा ली ना खाना ना काम घरे कोई नहीं के माल जाल बकरे छल सब दुआरी पे पड़ल बा ठीक है काहे ना ये खा जरूरी बा कितना दूर से आयल बनी क्या खाना ना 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 खाना काम खाना खा के चलल बानी बाबू ठीक मजा हो तो बता हाँ तो हम खाना ना काट के आवत नहीं ना तो हम खाना वाना ना खाए ठीक बा ये खा खिचड़ी के दिन में घरे के जरूरी बा कोई जगह आवे जाए के बा सब खाना वाना खा ली तो जान का ना बउआ जी खाना तो ना खाम हम घरे कोई नहीं खे कोई नहीं तो बस खिचड़ी के टाइम बा कोई जगह आवे जाए के बा अच्छे कोनो बात नहीं ठीक ऑर्डर दीजिए हम चली ठीक बा जा लियो तो हाँ ठीक बा चलते हैं तब